फलपामि। प्रकृत्या सुरम्यं विशालं प्रगामं सरितारहारे ललालं निगामं हिमाद्रिललाटे पदे जीवसत्त्वं प्रियं भारतं तत्सदा दर्शनीयं प्रियं भारतं तत्सदा दर्शनीयं। प्रदानम् इदं भारतं देवलोकेन तुल्यं यशो यस्य शुभ्रं विदेशेषु गीतं प्रियं भारतं तत्सदा पूजनीयं प्रियं भारतं तत्सदा पूजनीयम्। अनेके प्रदेशा अनेके च वेशा अनेकानि रूपाणि भाषा अनेका परं यत्र सर्वे वयं भारतीयं प्रियं भारतं तत्सदा रक्षणीयं प्रियं भारतं तत्सदा रक्षणीयं। सुधीराजनायत्र युगेषु वीरं शरीरं